आज पुरे 12 दन वेगे। मेरे भाइयो, आता दुःख छ आणि ये दुःखेर माई सुख भेळे सारू आपण आत्र गोत्र मित्र आता हमेले छा। करण केर छ, रे दोन रे, वाट पण जो। देखो, नामे कनेती सुरुवात छ हर वाते। बढिया छ रे, मस्त वाटच। चक्कर नाकी। केदी, केदी। याडी बाप सुद्धा ओरो नाम शाणी बाई पाडे, शाणी। देख। अन से बोलरे छा वरे सारू, कररे छा वरे सारू। आखरी शेवटेरो दन आचो वेणो। वा, वा, वा। अन आपणे सारू कोईतरी कमीत कमी नाराजी व्यक्त करणो। मोठ छोरी आशाबाई दत्ता राठोड आणि ओती नानक्या छोरा संतोष जाधव, भिकाजी जाधव, परवीन भिकाजी जाधव आणि गजानन भिकाजी जाधव, ए चार परिवारेर घर मांडतानी जना हमार याडी छुट्टी काढच। आणि या आवडा परिवारेर माई दळण हाळण करेवाळ आज आपणे माई छेनी। छेनी, छेनी। ठीक छ। ई मरण आणि धरण चालू रेवाळ छ। जगेर रीत छ। आणि नेमेर हिशोबेती हर वात वेती रच। म ज्यादा बोलूनी। दी भजनेर मन संधी दिने छ। म एकच भजने मुरकावचू। का तो वेळ छेनी। मोठे मोठे महाराज आमेले छ। अन मन वंदुरे मुंड्यांग काई कळेनी। हमार बाळू महाराज के, अंतरगामी महाराज के, बळीराम महाराज, हे सुद्धा आजचे आपणे मार्गदर्शन किदे। पतीबाई, हमार दयाराम जाधव, आजी काही सुद्धा बोलेवाळ छ। अन मन दी भजनेर चानस मळो। अब हमार बाळू महाराज के दिनो, जोडे माईती जोड जाय, पर एक बळद किंवा गाडी चाक एकेती काम भागेनी। अन दोईरो मरण एक वणा वेनी, वेवाळो अतरा भाग्यवान छ की बोलेरी काम छेनी। थोडसेक बोला, थोडसेके माई लोभ रच। ज्यादा लांब पसारे, जिगला खेचार भी काम करणो कोनी, कामेर वात छेनी। कारण के छ, जोडी खूब आचो बणायो, हमार डोकरी एके गीतेम केमेली छ। सोनो वारू, चांदी वारू, वारू वतरा थोडा छ, आणि ई रामे घरेर जोडा छ, रामे घरेरो। कारण केर छ, चराचरीम वास करेवाळ आदिमाया शक्ती, पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज, अहिंसावादी जेतालालजी महाराज, अज्ञानीन ज्ञान वतायवाळो जेतालालजी महाराज, सराण्याम सोनं वतायवाळ। सामकी याडी। सामकी याडी। अन अन्नदानेर पसारो खोलेवाळो बामणलालजी महाराज, डॉक्टर साहेब हमारे रामरावजी महाराज, आणि ये जगेन जे हारो भरो रकाडेवाळो छ, हमारो नेता वसंतरावजी नाईक, अतरा थोर ज्ञानी म वंदन करतो हो। आणि हमार टांडेर गोपी याडी एदून सुद्धा म नतमस्तक करतानी मारे दी शब्द समवळे प्रयत्न करूचू। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गा परी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। जगदंबे मातो। जगद्गुरु सेवादास भगवान, जेतालाल महाराज, सती सामकी याडी की। हमार स्वर्गीय गोपी याडी की। ज्यादा बोलूनी, म आगाडीच के दिनो। आवडा आवडा गावणारे नंतर हमेन काई कळेनी। काई पटेती ज्ञान दिने छ वो, ओंदिरे समोर हमार ई बोबडी बोलेर वाचा छेनी। पण रीति रिवाजेनुसार दी भजनेर मन संधी दिने छो। ठीक छ, तमारे पूर्ण विराम दूचू अन मार भजनेन सुरुवात करूचू। कारण केर छ, काई जोडी बनायो रे। कर गाजेर पडलो काम। मारे आसू टळेनी। हो। भजन काई कच? काई जोडी बनायो रे, रागो मैनार। रे मैनारी। मार आसू टळेनी रे। कोनी? कर काचेर पडदो काम, तारे आयनार। रे, आयनारी। मार आसू टळेनी रे। दोई नयनार। नारी, हा वा। अब मनक चार परिवार आणि भिकाजी भेनोई आणि आपण आत्र गोत्रवर छोरी पोरी गणगोत हर वात रो रोन रो रोन जेरी शेरी जरी आकी जर फुटगी, उ दिसायवाळ छ काई? उ दिसाय फक्त आपणेन फोटोन। गेले ते दिवस। गेले, गेले। राहिले ते आठवणी। आबोर आपणेन लार हरदच रेवाळ छ, हरदच। किदी जो पण कार्य रेवाळ छ, कार्य रे। काई जोडी बणा। कर काचेर मारे आसू टळेनी। तारे सारू लाडी म रमतो आयो, रमतो आयो। नव रंगेरी चुनरी लायो, चुनरी लायो। मन पल घड़ी म भुलायो रे। कर काचेर तारे। मार आसू टळे। हो, हो। काई कच कडवा। तारे सारू लाडी रडतो आयो, पडतो आयो, अन तारे सारू नवरंगेर चुनरी लायो, चुनरी। देख जोडी माईती जोड काई केरो। तारे सारू नवतेर कष्ट कीदो। हा, अन तार सारू आयो। पण जना ई याडी काई कच? आयो तो आयो, काई भलो कियो तोर। तोन गरज पडी जना आयो। हा, कारण केच काई जोडी। मारे। तारो न मारो नातो सात जलमेरो, सात जलमेरो। आबे ताणू लायो निभातो, लायो निभातो। अब वेगो तारो खातो रे। करता चेरो पडगो। मार आसू टळेनी रे। हो, हो। तारो मारो नातो सात जलमेरो, सात जलमेरो। आपणो जलम जलमेरो नातो छ, पण ये नाते माई धोको छ, धोको। अबे ताणू तू मन लायो निभातो। अब काई छे तारो मार वेगो आतेती खातो, खातो। काई जोडी बणायो। मार आसू टळेनी रे। ओहो, काई कच? मन काई मालम, दे दिस चाट, दे दिस चाट। काई कच? किम चलगो छोडन, ये कुडीन, ये आत्मान। हा। जोवरीचू वाट, देखरीचू वाट, तारी मारी छूट गई साथ रे। शाणी बाईर आणि भिकाजी बेनोईर साथ अब जलमेर टूटगी। टूटगी। फेर जोडी मळेवाळ छेनी। छेनी। अब भिकाजी भेनोईन दन काढणोच लागच, काढणो। काई जोडी। रे आयनार। मर। हो, हो, हो। अशा प्रकारे ते आपण जोडी सामू बोले। अन सूचक आता वन आंगेर महाराजेर नाम को। कारण केच, हा, हा। आपणेन ज्यादा दन रेर छेनी, हा। कमी दनेम चल जायरो। पण आचे वेन जावा, आचे वेताणी। ए कली पकलोळ मचिया। ए काळे माई कुण बचिया, लोक पिसाप। कली पकलोळ मचिया रे। हा। चोरी चारी लूटमार चाली एक रात। जे करियो भरोसो, ऊच करियो रे घात। अंधारे म डाव रचिय रे। हो, हो, हो। काई कच? चोरी चारी लूटमार चालिय दन रात। जे करीस भरोसो, तोन ऊच करेवाळो छ घात। माईर घरेम लेजान 1.5 कोप चाय जर परातो विय, ओ पर विश्वास मत करो। करो मत रे। कना घात करियो। एर नेम छेनी। वा, वा, वा। कारण केर छ, कली पकलोळ। र कोनी जगे माई कती न्याय नीती। पतिव्रता बाई लोक करिय फजिती। असो देखन हिम्मत खसियर। हे काई विय। हो, हो, हो। जेर जेन भूषण चावच भडा, हम भूषण छोड दे रेचा, अन दुसरोच काई करते हिंडाचा, दुसरोच काई करते। एक वात छ बाळू। हरिचंद। अरे बापू, तू को वात। मातडी खूप हुशार छ। पाणी पोवच नी रू। पाणी पोवच। अन पाणी माईती उपरेर मनक्यान देखलच। हा। तार सरीक चॅप्टर मनक्या काई कीदो गळेर माई? हा। साप सोपळ्यान लटका नाको। लटका नाको। अन पाणीम फेक दिनो। हावनी। पण साप सोपळ्या पाणीम जायेर नंतर काई कच? हा। माचळी मासी। हाव। मन देखन तू मत फसे। हा, फसेस मत क लागो। तू आईस मार सारू। हा। पण उपर बेटोच तारे सारू। तार सारू। हा। तू वळवळ मत कर। हा। अन गळका मत पाड। हावनी। साप सोपळ्या गळेम आटकन वोन इशारो कररो, मुंडेती बोलरो। बोलरो। पण मासी मानेनी। मानेनी, वळवळ कररी नी पाणीम। मासी मानच काई? हा, हा। मानी कोनी। आताणी गळेन गल्ली। गल्ली दी। गळेन गलते बराबर तार सरीक मनक्या चटकीशा माचळीन फेक दिनो बार। वापस काय तो? फेक दिनो तो फेक दिनो, ठीक छ। हा। या नानक्या कवडा भलो मलक छ क लागो ई। हा, म देखीच कोनी क लागो। देखीच कोनी। नी नानक्या। मन वाटो क लागो, म पाणीम रूचू। हा। अतराच छ काई को। हा, बनी। पण कोनी, जग भारी मोठो छ। मोठो छ। भारी विचार छ। हा। पछ बार काढ लिदो नानक्या हरिचंद। वा, वा। नानक्या तू चिनी। हा, मार सरी। काढ लिदो। हा। पछ माचळी वोन काई कच, नी नणदोई। हा। आप काई करी? आप मन काई करी? हा, तार जना हरिचंद काई करी छी? हा, तार पूजा करू छू, मको हळद कुकू लगान। आप तोन घर क लागो पामणचारी करू छू। हा। चले गो घर। हा। हेट ऊपर खर्चाळो भाटा देखो, मस्त खालडो काढ नाको। नी नणदोई मन अतरा हंगोळी लाडेती करारो ती। नी नानक्या काई विचार छ तारो? तारो विचार काई? आजी केरी छी काई विचार छ? माटी झल्ले हो घरे। हा। दी तीन टकडा कर नाको नणदोई, ई काई वात छ? हा, जरसेक थाम। ओ माई अतरा अतरा अतरो लोण। हा। अतरी खोडी। भर नाको। भर नाको। अन पछ वर काई देखी छी? हा। तो आपणे हिशोबेती जावा, असं लोण अन खोडी भरावा कोनी। कोनी, कोनी। आपण कतरा दन सरवायचा? 3 दन। 2 दन। हा। आयरो आणि जायरो। जायरो। ए 2 दनेम यात्रा आपण गुंडाळला। हा। कारण केर कली पकलो। ए काई? खोटे रिये मन धर्मेर विहाणी। असो ताल देखन आंकीम आये पाणी। लोक नकटे न जाण पूछियर। हो, हो। बाई खूब आच करन कच। हा। आणि भिया बी खूब आचो छ। आपण केन खराब किया रे, शेजा आचे छ। टिके दे र। तार साळेन मेल the घर। पण हमार याडी काई कच? भेन हमार बाई। नी नणदोई देवळे सामू जारोची। हमार वांदर विये तो मेल the. पण येंदुर मुंडो मार कोनी खारो तो कुण खारो तरी? कारण केर छ, अतरा बोलतो म आता मार भजन पूर्ण विराम देचू। आणि जरी करता काही माती बोले बोले गलती वेगी विय। महाराज के दिने, मनक्या ई चुकीर पुतळा छ। अन खास वात म्हणजे मार भजन जास्त का कोनी वेरी, शरीर प्रतिसाद कोनी। जास्त खाले रोचिन बडा। कारण केर छ, सेवादास भगवान की। जय।